ओडिशार गणपर्व नुआखाई अवसर में समस्त नुआखाई जोहार। लोहराखंडी साहित्य संसदर आम खबर यूट्यूब चैनल आयोजित आज स्वतंत्र आसर को आपण मानक स्वागत। नुआखाई अवसर में आयोजित आज आसर को उद्घाटन करेंगे विक्षिप्त साहित्य परिषदर साधारण संपादक तथा अवसर प्राप्त अध्यक्ष डॉक्टर श्यामा प्रसाद मिश्र। अवसर परवर्ती जीवन तांकर साहित्य साधना क्षेत्र में एते मात्रा जड़ित जे सभी को अभिभूत करी रखिछि। आज यह कार्यक्रम को संयोजना करेंगे संबलपुर आकाशवाणी मिता पट्टनायक। आसंतु आज आसर को शुणिबा। प्रिय बंधुगण, आज यही पवित्र दिवस रे भंजमाटीर आदिपीठ कुलागढ़ ठारू 8 किलोमीटर दूर अवस्थित ऐतिह्य सहर भंजनगर, जार बुकुदेश बही जाऊँची लोहराखंडी, से ही पवित्र भंजभूमि रे आपण मानकर अति प्रिय, आपण मानकर सुपरिचित सारस्वत अनुष्ठान जी कि आपण मानक परी प्रतिभावान को चिन्हट करी जनमानस आगरे परिचित करने जो उद्यम आरंभ करछि सेही अनुष्ठान रो समस्त कर्मकर्ता विशेष करी यार संपादक श्री चिन्मय कुमार बेवर्ता एवं तांकर समस्त सहयोगी और तांको एई महान सारस्वत अभियान रे निरवच्छिन्न भाव में सहयोग करि आसुथवा लोहराखंडी साहित्य कार्यक्रम विभिन्न आसर उपस्थापिका, संयोजिका, कवयित्री श्रीमती प्रभाती मंजरी बेहरा को मु हार्दिक अभिनंदन एवं स्वागत जनाऊँगी। आज यही पवित्र दिवस रे आम संस्कृतिर भिन्न एक दिग नुआखाई पर्व शुभ अवसर रे जो सारस्वत कार्यक्रम आयोजन करिसंती एवं ग्रामांचल रे लुकायित अवस्था रही जाउथुवा प्रतिभा मान को चिन्हट करी यूट्यूब माध्यम रे सेमान को जनमानस को आनिबा पई जो प्रयास आरंभ करिसंती सेति पई मु श्रीयुक्त चिन्मय बेवर्ता एवं कवयित्री श्रीमती प्रभात मंजरी बेहरा एवं तांकर समस्त सहयोगी मानकु आपण मानक तरफ मु हार्दिक कृतज्ञता ज्ञापन करुछि। गणपर्व नुआखाई क्यों आवाहमान कालरू आम संस्कृतिर एक अंगरे परिणत होई नुआखाई भेट। तेणु आपण मान समस्त को शुभेच्छा और अभिनंदन जनाऊँगी। आपण माने समस्ते उड़िया साहित्य को भल पाती, उड़िया साहित्यर विभिन्न दिग कविता, गल्प, प्रबंध, आलोचना, अनुवाद प्रभृति रे आपण माने सक्रिय अंशग्रहण करिसंती। किंतु सांप्रदायिक स्थिति रे देखा जाउची जे साहित्यर गोटी अंग को प्राय समस्ते गुरुत्व दियंती ताहा होची कविता। किंतु आज अवसर में आपण मान को अनुरोध करी कविता सह गल्प, प्रबंध, आलोचना
ଏବଂ ଐତିହ୍ୟ ସଂସ୍କୃତିକୁ ନେଇ ଭିତ୍ତି ପ୍ରବନ୍ଧ ଯଦି ଆମେ ରଚନା କରିପାରିବା ତାହେଲେ ସାମଗ୍ରିକ ଭାବେ ଆମ ସାହିତ୍ୟ ଏବଂ ସଂସ୍କୃତିର ପ୍ରସାର ଘଟିପାରିବ। ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲରେ ଲୋହରାଖଣ୍ଡି ସାହିତ୍ୟ ସଂସଦ ତରଫରୁ ବିଭିନ୍ନ ଆସରର ଆୟୋଜନ କରାଯାଇଛି। କବିତା, ନୃତ୍ୟ ସେସବୁ ଦେଖିବାର ସୁଯୋଗ ପାଇଛି। ତ ଲୋହରାଖଣ୍ଡି ସାହିତ୍ୟ ସଂସଦର ଏଇ ଯେଉଁ ଅଭିନବ ପ୍ରୟାସ ବାସ୍ତବରେ ତାହା ଅଭିନନ୍ଦନୀୟ। ଆପଣମାନେ ସହଯୋଗର ହାତ ବଢ଼ାଇଛନ୍ତି। ଲୋହରାଖଣ୍ଡି ସାହିତ୍ୟ ସଂସଦ ଭଞ୍ଜଭୂମିରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କ ଲୁକ୍କାୟିତ ପ୍ରତିଭାକୁ ଯେଭଳି ଢଙ୍ଗରେ ଚିହ୍ନଟ କରିବା ସହ ଆମମାନଙ୍କ ଆଗରେ ଉପସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି ତାହା ନିଶ୍ଚୟ ଶିକ୍ଷଣୀୟ ଏବଂ ପ୍ରଶଂସନୀୟ। କିନ୍ତୁ ଖାଲି କବିତା ଲେଖିଦେଲେ ହେବ ନାହିଁ, କି ଗଳ୍ପ ଲେଖିଲେ ହେବନି, କି ପ୍ରବନ୍ଧ ଲେଖିଦେଲେ ହେବ ନାହିଁ, ଆମକୁ ପଢ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ। କାରଣ ବର୍ତ୍ତମାନ ପତ୍ରିକାର ମରୁଡ଼ି ଦେଖାଦେଇଛି। ସତେ ଯେମିତି ଆଉ କେହି ପଢ଼ିବାକୁ ରାଜି ନୁହନ୍ତି କି କିଣିବାକୁ ରାଜି ନୁହନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ବିଜ୍ଞାନର ପ୍ରସାର ଆମକୁ ଟେକ୍ନୋଲୋଜିର ବହୁ ମାଧ୍ୟମ ଦେଇଛି ଏବଂ ସେଇ ବୈଷୟିକ ଜ୍ଞାନକୁ ବ୍ୟବହାର କରି ଆମେ ଆମ ସାହିତ୍ୟ ଓ ସଂସ୍କୃତିର ପ୍ରସାରରେ ତାକୁ ବିନିଯୋଗ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ସେହି ଟେକ୍ନୋଲୋଜି ମାଧ୍ୟମରେ ଆମ ସାହିତ୍ୟକୁ ଆମେ ସମଗ୍ର ଭାରତବର୍ଷରେ ନୁହେଁ ବିଶ୍ୱ ଦରବାରରେ ଆମେ ତାର ନ୍ୟାଯ୍ୟ ସମ୍ମାନ ପାଇବା ଦିଗରେ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିପାରିବ। ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଏହି ନୂଆଖାଇ ପର୍ବ ଖାଲି ପର୍ବ ଭିତରେ ସୀମିତ ନ ରହିଯାଉ, ଏ ସଂସ୍କୃତି ସାହିତ୍ୟ ମାଧ୍ୟମରେ ପରିପ୍ରକାଶ ହେଉ। କାରଣ ଆମର ସାହିତ୍ୟ ମହାନ, ଆମର ଭାଷା ମହାନ, ତଥା ଏ ଭାଷା ଓ ସାହିତ୍ୟର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ଭାଷା ସାହିତ୍ୟକୁ ଆମେ ଲୋକମୁଖର କରିବା ପାଇଁ ହେଲେ ଆମକୁ ସେତିକି ମାତ୍ରାରେ ଅଧ୍ୟୟନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ନିଜର ଲେଖାଟି ଉପସ୍ଥାପନ କରିଦେଇ ନିଜେ ଶୁଣିଦେଲେ ସାହିତ୍ୟର କେବେ ହେଲେ ପ୍ରଗତି ହୋଇପାରିବ ନାହିଁ, କି ସାହିତ୍ୟ କେବେ ହେଲେ ଉନ୍ନତିର ଶୀର୍ଷରେ ପହଞ୍ଚି ପାରିବ ନାହିଁ। ଅନ୍ୟର ଲେଖାକୁ ସେ କବିତା ହେଉ, ଗଳ୍ପ ହେଉ, ପ୍ରବନ୍ଧ ହେଉ, ଅନୁବାଦ ଗଳ୍ପ ହେଉ, କି ନୃତ୍ୟ ହେଉ, କି କଣ୍ଠ ସଙ୍ଗୀତ ହେଉ, ସମସ୍ତ ଦିଗକୁ ଆମେ ଆନ୍ତରିକତା ସହ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ଅନୁଶୀଳନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ସେଠି ଆମ ନିଜସ୍ୱ ମତାମତ କିଛି ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ବହୁ ସାରସ୍ୱତ ସଂଗଠନର ବିଭିନ୍ନ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ଗ୍ରୁପ୍ ଅଛି। ସେଠି ଦେଖାଯାଉଛି ଯେ ସମସ୍ତେ ନିଜ ଲେଖାଟି ପୋଷ୍ଟିଂ କରିଦିଅନ୍ତି, ସେଠି ସୂଚନା ପ୍ରତି କେହି ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ। ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ ସେ ଅନୁଷ୍ଠାନ ସୂଚନାକୁ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ସେହି ସୂଚନା କ୍ରମରେ ଆପଣମାନେ ନିଜର ଲେଖାକୁ ଉପସ୍ଥାପନ କରନ୍ତୁ। ଲୋହରାଖଣ୍ଡି ସାହିତ୍ୟ ସଂସଦ ଆଜି ବୈଷୟିକ ଶିକ୍ଷାକୁ ନେଇ ଯେଭଳି ଭାବେ ତାର ଉଦ୍ୟମ ଆରମ୍ଭ କରିଛି, ତାହା ଏକ ଜୟଯାତ୍ରାରେ ପରିଣତ ହେଉ ଏବଂ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଲୋହରାଖଣ୍ଡି ସାହିତ୍ୟ ସଂସଦକୁ ଆହୁରି ଭଲ ପାଆନ୍ତୁ ଏବଂ ଏ ସାହିତ୍ୟ ସଂସଦର ଉଦ୍ୟୋକ୍ତା, ଏ ସାହିତ୍ୟ ସଂସଦର ମାର୍ଗଦର୍ଶକ ମଣ୍ଡଳୀ ଚିନ୍ମୟ ବାବୁ, ପ୍ରଭାତୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଯେଉଁ ଉଦ୍ୟମ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି, ଆପଣମାନେ ସହଯୋଗ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏକ ନୂତନ ଦିଶା ନିର୍ଣ୍ଣୟ କରନ୍ତୁ। କାରଣ ସାହିତ୍ୟ ସଂସ୍କୃତି ପରସ୍ପରର ପରିପୂରକ। ତେଣୁ ଆଜିର ଏହି ନୂଆଖାଇ ପର୍ବର ଶୁଭ ଅବସରରେ
विघ्ननाशक श्री विनायकंकर दिवस रे लोहराखंडी साहित्य संसद आज नुआखाई अवसर जो सांस्कृतिक कार्यक्रम को लोकार्पण करने को जाऊँगी बा लोकार्पण करिछि सेतिपई समस्त को मु हार्दिक अभिनंदन जनाऊँगी जो माने एथिरे अंशग्रहण करिसंती सेमानंकु मु शुभेच्छा एवं शुभकामना जनाऊँगी। आशा करे आपण माने ओडिया साहित्य परंपरा और संस्कृति को आगक नबारे एमती सहयोग कर शुभेच्छा शुभकामना सह मु डॉक्टर श्यामा प्रसाद मिश्र प्रतिष्ठाता विक्षिप्ता साहित्य प्रतिष्ठान बुगुड़ा गंजाम। धन्यवाद। लोहिराखंडी साहित्य संसद आम खबर यूट्यूब चैनल को मु आपणकर मित नीता पट्टनायक स्वागत करुछि नुआखाईर ए स्वतंत्र आसर को ए मिलन को ए बंधन को आसंतु टिके बांधी हवा मुठे दाना खाइबा वर्ष जाकर कर्मक्लांति को भूली जिबा निज भितरे थिबा दुख हताशा को आड़े दे परस्पर को कोड़े नवा स्नेह और सरागरे जीवनटा आउ कौन कि जदि दुख बांटी नौ तेबे दुख उभे जाए आउ सुख बांटिले जीवनटा उत्सव मुखर हुए। तेणु आम परंपरा आम ऐतिह्य एई कथा तो शिखेछि पूजा पर्वण रे आमे परस्पर सांगेरे बसी केईटा मुहूर्त कटेई नेले हुएत वर्ष जाक कटिजिब सेमिति सहजरे सुविधारे आपणकर स्नेह और श्रद्धारे। ओडिशार गणपर्व नुआखाई प्रत्येक वर्ष ओडिशावासी अपेक्षा करिथांती एई आसर को एई मिलन को एई बंधन को मन भरी उपभोग करने पाई। कैलेंडर पृष्ठा ओलटिची सत किंतु ए वर्षर परिसर और परिस्थिति अन्य वर्ष तुलन में टिके भिन्न कारण ए भिन्न परिवेश रे एक भिन्न वासना आम माने बारुछु जो वासना आमको ए कथा कहूची ए आशा दूची हुए तो ए परिस्थिति ए परिवेश आसंता वर्ष को निश्चित भाव सुधरी जाइथिबो कारण नुआखाई पश्चिम ओडिशार पर्व नुहे यह ओडिशार गणपर्व। गण अर्थ साधारण लोक अरुक्ष पर्यंत आरंभरु शेष पर्यंत सूर्योदय सूर्यास्त पर्यंत आमे सभी एका संगरे एकाठी बसी सबु राग दोष हिंसा को भूली एका संगरे बड़ मानकु पाद छुई जुहार हो आउ तांको आशीष नहीं आमे माने नुआ खाई थाउ। ए नुआखाईर परंपरा बहुत पुराना। ए परंपरा जेतिकी पुराना होछि तार महक सेतिकी आम्मानकु ता बास्नारे बास्नायित करुछि। पीढ़ी पर पीढ़ी एमिति चली आसीछि किंतु ए वर्ष टिके अलगा टिके नियारा टिके भिन्न। तेबे आसंतु से नियारा ढंगरे टिके भिन्न भावरे आम्माने नुआखाई पालन करिबा। नुआखाईर ए आसर को मीता पट्टनायक आपण प्रत्येक को नुआखाईर जुहार सह आपण मानकु ए आसर को मोर प्रीति भल पाइबा स्नेह शुभेच्छा आउ बड़ मानकु सादरे नमस्कार सह बा जुहार सह आरंभ करुछि। ए वर्षर नुआखाईरे जो कवि माने अछंती से माने समस्ते निज निज स्थान रे प्रतिष्ठित से माने समस्ते स्वतंत्र। आम संगे जो कवि माने अछंती तांकर स्वतंत्रता ए प्रकार अनन्य ढंगरे परिवेशन करती जहाँ तांकर कविता सुनले आपण माने अनुभव करि परिबे। सेमानकर मध्यरे जणे
ଅଗ୍ରଜନୀ ସୁସ୍ମିତା ପଟେଲ। ଯେ ପ୍ରକାର ନାମ ହିଁ କୁହେ ସୁସ୍ମିତା, ହସ ତାଙ୍କର ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର। ଆଉ ସେଇ ହସି ହସି ନୂଆଖାଇର ଜୁହାର ବା ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଇଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଆଖିରେ ଧରଣୀ ଆଜି ପିନ୍ଧିଛି ସବୁଜ ରଙ୍ଗର ପାଟ ଶାଢ଼ୀ। ଆଉ ଚାଷୀ ଆଖିର ସ୍ୱପ୍ନ ସୁନା ହେଇ ଫଳିଛି କେରି କେରି ସେ ସବୁଜ କ୍ଷେତରେ। ଘରଣୀ ଘର ଲିପା ପୋଛା କରି ଯେତିକି ପିଠାପଣା ସେ ଜାଣିଛି ବା ଯେତିକି ଜ୍ଞାନ ଅର୍ଜିଛି ସବୁ ଜ୍ଞାନକୁ ସେଇଠି ଚୁଲି ମୁଣ୍ଡରେ ଲଗାଇ ଦେଇଛି। ନୂଆ ଦନା ସେଇଥିରେ ଭୋଗ ବାଢ଼ିଛି ମା ସମଲେଶ୍ୱରୀଙ୍କ ପାଖରେ। ତେବେ ଆସନ୍ତୁ ତାଙ୍କଠୁ ଶୁଣିବା ଏଇ କବିତା। ନମସ୍କାର, ମୁଁ ସୁସ୍ମିତା ପଟେଲ। ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ଗଣପର୍ବ ନୂଆଖାଇ। ଚାଷୀଟିଏ ତାର ଅମଲର ପ୍ରଥମ ଶସ୍ୟକୁ ଭଗବାନଙ୍କଠାରେ ଅର୍ପଣ କରିଥାଏ ଓ ତାକୁ ପ୍ରସାଦ ରୂପେ ଗ୍ରହଣ କରିଥାଏ। ସେଦିନକୁ ନୂଆଖାଇ କୁହାଯାଏ। ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ବଡ଼ ପର୍ବ ରୂପେ ଏହା ପରିଗଣିତ। ଆଜି ମୁଁ ଏଇ ନୂଆଖାଇ ଉପରେ ଗୋଟିଏ କବିତା ନେଇ ଆସିଛି। ଏହା ଏକ ସମ୍ବଲପୁରୀ କବିତା। କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଲା ନୂଆଖାଇ। ଆସ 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 ମୋର୍ ବହେନ ଭାଇ, ଯିଏ ଯେନେ ବି ଅଛ ରହି, ମିଲିମିଶି କରି ନୂଆଖାଇ ମା, আসলান দেখো নূয়াখাই। ধর্নী রানীর সাগুয়া পাট চবা ফুলর ধড়ি, যে নাড়ে দেখলে মুলকি হসি, পিঁধিছে পাট শাড়ি। কয়লি খরা পড়িছে খেতে, ঝলসি যাউছে ক্ষেত, কেনা সোনা ফলিছে, মনে নেয় নক্ষেত। চষার ভাই বরস গুটার ফল ফলিছে মালে, বুনিথিবা সপন সবু সৎ হেউছে কালে। ভদ মাসর উজল পক্ষে পঞ্চমী তিথিবার, জোরজাট হই মনাবে সবে নূয়াখাই তিহার। ঘর লিপা পুছা করি দেইকিরি, জুগাড় করিছে সবু, নূয়াখাই বা সবুথর লেখে, উসত মনেবু। যাহা জানিছে পিঠাপনা, বনেই দেবা ঘরনি, নূয়া চাউলর ভোগ লগাবা, কুড়েই দনা আনি। ক্ষেত খলানে পূজা করবার, মা সমলেই সুমরি আশিস মাগবা মা গো মা, দেবু তুই ঘর ভরি। গরিব ধনী কিছু নি লাগে, ভেদভাব ভুলি করি, নূয়াখাইর ভেট ঘাট, করসন গাঁ খুলি। চাষির গুটে বড় তিহার, পশ্চিম ওড়িশার মান, সবকে মোর আক্তুরানু নূয়াখাই জুহার। নমস্কার, ধন্যবাদ। ଯୁବ କବି କୋରାପୁଟ ମାଟିର ଉଦୟମାନ ବଳିଷ୍ଠ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ। ବୟସ ଯଦିଓ ଖୁବ୍ କମ୍, କିନ୍ତୁ ସେ ଜଣେ ଆଗ ଧାଡ଼ିର ଉଦୟମାନ କବି, ସଂଗଠକ, ଆଉ ସୃଜନକୁ ଭଲ ପାଉଥିବା, ଆଉ ତା ଭିତରେ ଏକାତ୍ମ ହେଇଯାଉଥିବା କବି ସବ୍ୟସାଚୀ ବିଷୋୟୀ। ତାଙ୍କ ମତରେ ପୁରୁଣା ଦୁଃଖ ଧୋଇ ହେଇଯାଏ ଭୋଦୁଅର ବର୍ଷାରେ, ଆଉ ବାରି ଅଗଣା ସେ ଭୁରୁ ଭୁରୁ ବାସ୍ନାରେ ଏତେ ବାସ୍ନା ହେଉଥାଏ, କବିଙ୍କର ସେ ଯୁବମନ ଆଜି ଆନମନା ହେଉଛି। ଆଉ ସେତିକି ବେଳେ ହିଁ ନୂଆଖାଇ ଆସେ, ଆଉ ଆମେ ନୂଆ ଖାଉ। ରାଗ ବି ଉଡ଼ିଯାଏ କେତେବେଳେ କିଏ ଜାଣେ, ଆଉ ଶତ୍ରୁ ମିଶାଏ କବିଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଛାତି। ମୁଠାଏ ଚୁଡ଼ା ଆଉ ଚିନି ବି ମେଣ୍ଟାଇ ପାରେ ବର୍ଷ ଯାକର କ୍ଷୁଧା। ତେବେ ଆସନ୍ତୁ କବିଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମୁଠାଏ ନୂଆ ମୁଠି ଖାଇବା, ଆଉ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଶୁଣିବା ଏଇ କବିତା
नुआखाई। समस्त को नुआखाई जुहार। मोर कवितार शीर्षक नुआ। चलतु शुणा कविता नुआ। भदुआ वर्षा जेबे थोई दिए पुराणा दुख को आउ जेबे आने नवपल्लवर चेतना। भदुआ वर्षा जेबे धोई दिए पुराणा दुख को आउ जेबे आने नवपल्लवर चेतना। तेबे तो खिया हुए नुआ, तेबे तो खिया हुए नुआ। तमाम वर्ष जाक जार आश्रारे आमे बंचु से प्रथम फसल धान को आमे जेबे इष्ट देवी को आम तुंड को करू छुआ। तेबे तो खिया हुए नुआ, तेबे तो खिया हुए नुआ। सबु राग रुषा भूली शत्रु मध्य छाती को छाती रे मिसाए। सबु राग रुषा भूली शत्रु मध्य छाती को छाती रे मिसाए। दूर देशे उड़ी जाइथिबा पक्षी जेबे हुए निरमुआ। तेबे तो खिया हुए नुआ, तेबे तो खिया हुए नुआ। भक उपास दिन रे कुड़ेई पत्र रे, भक उपास दिन रे कुड़ेई पत्र रे पुंजाए नुआ चूड़ा चीनी चकटिबी। वर्षकर भक को मेंटाई दिए क्षणिकरे, वर्षकर भक को मेंटाई दिए क्षणिकरे। नुआ धान केंडा, नुआ धान केंडा एमिति केउ मंत्र रे अभिमंत्रित जे समस्तन को लगाई दिए माया। तेबे तो खिया हुए नुआ, तेबे तो खिया हुए नुआ। धन्यवाद। आम संगे आउ जड़े कवि कवि लिप्सा पटेल। लिप्साकर नाम सबुबले एई कथा प्रमाणित करिଥାଏ तांकर इच्छा आउ जानिबार प्रत्याशा सबुबले तांको लिप्सामय ही करिଥାଏ। तेणु आज भी ए नुआखाई से कथा से जानिबाकु चाहुछंती। से निजको निजे पचारुछंती ये केउ प्रकार परिस्थिति, ये रोग केउठी थिला, शैशवरु आजि जाए कहीं शुणी नाई तो। प्रिय परिजन जे जेउठी बाहरी थिले से माने सेठी अटकी जाइछंती। किंतु से आशावादी एई कथारे अन्य मानकु शुभेच्छा जणाइबा पई कहउछंती। निज घरे सुरक्षित रही मां समलेश्वरीक निकटरे अन्य मानकर पई प्रार्थना करुछंती। आउ एई आशारे से खूब आशावादी आसंता वर्ष निश्चित भावरे आमे माने पुणी गाँ दांडरे से दनारे बसी बड़ मानकु तांकर आशीष नहीं आमने नुआ खाइबा। सेतेबेଳ पर्यंत समस्ते सुस्थ सबलतारे रुहंतु। तेबे आसंतु शुणिबा कवि लिप्सा पटेल को। जुहार, मुई लिप्सा पटेल भवानीपाटना। ई बछर नुआखाई आ कोरोना के नहीं करी मोर गुटे कविता। कवितार शीर्षक है ई बछर नुआखाई। ई बछर नुआखाई खाँ खाँ गाँ गड़ा कहीं नहीं साई भाई। खाँ खाँ गाँ गड़ा कहीं नहीं साई भाई। काहे बेमार आयला इटा समकु कला सटा बटा। छुआ दिनु जानी नहीं थई काहे बेमार बुआ गोईटा। छुआ दिनु जानी नहीं थई काहे बेमार बुआ गोईटा। घरर लोक आयले तो सभे लॉकडाउन थी फसले जेभे। काएटा मनामा नुआखाई बासी भिन भिन जगह थी जाइछन फसी। दुरु कर्मा नुआखाई जुहार, दुरु कर्मा नुआखाई जुहार नहीं हेले हेबा कोरोना बेमार। दुरु कर्मा नुआखाई जुहार नहीं हेले हेबा कोरोना बेमार। जी जागी थिले बछरे काएटा कर्मा कहरे। नुआ कुड़ा नुआ धान नुआ कपड़ा केते रकमर पिठापना नाच गाना। ई बछर नुआखाईती सबू हेला सपना। निजर निजर घरे रहेमा जीवन बचामा अपना अपना। निजर निजर घरे रहेमा जीवन बचामा अपना अपना। माँ समलई के कर्मा गुहारी, माँ समलई के कर्मा गुहारी। जल्दी भागू कोरोना बेमारी, जल्दी भागू कोरोना बेमारी। आरो बछर के बाट देखमा सभे मिसी करी नुआ खाएमा। फिर से समकु मोर नुआखाई जुहार। आम संगे अछंती आउ एक नियारा कवि, एक भिन्न बास्नारे अन्य को महक देउथबा एक अनन्य कवि जहाँकर नाम भी टिके नियारा। से आउ के नुहंती कवि रुकेश। फोटोग्राफी जार शौक
ସିଏ ଦେଖନ୍ତି ସବୁଠି ନିଜର ପ୍ରତିଛବି, ଖୋଜନ୍ତି ନିଜକୁ ଆଉ ତାଙ୍କ ଚାରିପଟେ ଘୁରୁଥିବା ଚରିତ୍ରମାନଙ୍କୁ। ସିଏ ଆଜି ଖୋଜି ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ସେଇ ଗାଁରେ ଯେଉଁଠି ଦିଅଁ ଖଟୁଲି ସବୁ ଶୁଖା ସରିଛି, ଘର କାନ୍ଥର ଅଳନ୍ଦୁ ସବୁ ସଫା ହେଇଛି, ଘର ଅଗଣା ଆତ୍ମୀୟତାର ସ୍ପର୍ଶରେ ଲିପା ହେଇ ଅପେକ୍ଷା କରିଛି ଦେବୀଙ୍କ ଆଗମନକୁ। ନିଜ ଶରୀରକୁ ବି ପବିତ୍ରତାର ରେଶମ ଛୁଆଁରେ ସେ ପବିତ୍ର କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି। ସବୁ ଅଛି, କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ କବିଙ୍କୁ ଗ୍ରାସିଛି ଶୂନ୍ୟତା। କାହାକୁ ସେ ଖୋଜନ୍ତି? କବି ବୋଧେ ଖୋଜନ୍ତି ତାଙ୍କ ପ୍ରିୟା, ତାଙ୍କ ପ୍ରିୟତମାକୁ। ତେବେ କବିଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ତାଙ୍କର ଖୋଜିବାରେ ସାମିଲ ହୁଅନ୍ତୁ ଏବଂ ଶୁଣନ୍ତୁ ତାଙ୍କ କବିତା। ନମସ୍କାର। ମୋତେ ସୁଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ଲୋହରାଖଣ୍ଡି ସାହିତ୍ୟ ସଂସଦର ସମସ୍ତ କର୍ମକର୍ତ୍ତାଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ। ନୂଆଖାଇର ଶୁଭେଚ୍ଛା ଓ ଶୁଭକାମନା। ମୋର କବିତାର ଶୀର୍ଷକ ନୂଆଖାଇ। ଘରୁ ଅଳନ୍ଧୁ ସବୁ ଝଡ଼ା ହେଲାଣି, ଝୁଲୁଥିବା ମେଞ୍ଚା ମେଞ୍ଚା ଶୂନ୍ୟତାକୁ ଏବେ ଝାଡ଼ି ଝୁଡ଼ି ସଜେଇ ଦେବା କଥା କାନ୍ଥରେ ଝୋଟି କରି ଅବା ନିର୍ଜନତାର ମନଲୋଭା ଚିତ୍ର କରି। ଘରୁ ଅଳନ୍ଧୁ ସବୁ ଝଡ଼ା ହେଲାଣି, ଝୁଲୁଥିବା ମେଞ୍ଚା ମେଞ୍ଚା ଶୂନ୍ୟତାକୁ ଏବେ ଝାଡ଼ି ଝୁଡ଼ି ସଜେଇ ଦେବା କଥା କାନ୍ଥରେ ଝୋଟି କରି ଅବା ନିର୍ଜନତାର ମନଲୋଭା ଚିତ୍ର କରି। ବାସନ କୁସନ, ଠାକୁର ଘର, ଦିଅଁ ଖଟୁଲି ସବୁକୁ ଧୋଇ ଧାଇ ଖରାର ନିଷ୍ପ୍ରଭ ତେଜରେ କିଛି କ୍ଷଣ ଶୁଖେଇ ଦିଆ ସରିଲାଣି। ଘର ଅଗଣାକୁ ଗୋବରରେ ନହେଲେ ବି ଆତ୍ମୀୟତାର ପରଶରେ ଲିପି ଦେଇ ନିଚିପର ଶୁଖେଇ ଦିଆଗଲାଣି କେଇଦିନ ପରେ ନୂଆଖାଇ ଆସିବ ବୋଲି। ମୋର କଳଙ୍କିତ ଦେହ ଖଣ୍ଡକୁ ଗଙ୍ଗା ପାଣିରେ ଧୋଇବି ବୋଲି ଆହୁରି ଆହୁରି ପାପ କରିଚାଲେ, ହେଲେ ବି ପବିତ୍ରତାର ରେଶମୀ ଡୋରିରେ ଟାଙ୍ଗି ଦେଇ ପାରେନି ପୁଣ୍ୟର କାମନା କରି। ସହର ସାରା ଗହଳି ଜମିଲାଣି, ଛକ ଛକରେ ବଜାର ବସୁଛି, ଲୁହମାନଙ୍କର ସଉଦା ହେଉଛି। ହସର ଅନ୍ତରାଳେ ଦୁଃଖର ଚିକ୍ମିକ୍ ପରିବାର ଭାଉ କାହୁଁ କେତେ ବଢ଼ି ସାରିଲାଣି। ନୂଆ ଧାନ ଆସିବ, ନୂଆ ଲୁଗା ଆସିବ, ଖଟୁଲିରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରତିମାର ପୂଜା ହେବ ପୂର୍ବ ବର୍ଷ ପରି। ନୂଆ ଧାନ ଆସିବ, ନୂଆ ଲୁଗା ଆସିବ, ଖଟୁଲିରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରତିମାର ପୂଜା ହେବ ପୂର୍ବ ବର୍ଷ ପରି। ସବୁ କିଛି ଅଛି ଯେ ଯାହାର ବାଗରେ। କିଏ ଧୋଇ ଧାଇ ହୋଇ ଚିକଚିକଉଛି ତ ଆଉ କିଏ ଝୋଟିର କାରୁକମରେ ଝଲସି ଉଠୁଛି। ସବୁ ଥାଇ ବି ଏକ ବିରାଟ ଶୂନ୍ୟ ସ୍ଥାନ ଅଛି। ନିସଙ୍ଗତାର ଗହନ ଜମିରେ କେଣ୍ଡା କେଣ୍ଡା ଏକାକିତ୍ୱ ଝୁଲୁଛି, ତୁମେ ସହରରେ ନାହଁ ବୋଲି। ସବୁ ଥାଇ ବି ଏକ ବିରାଟ ଶୂନ୍ୟ ସ୍ଥାନ ଅଛି। ନିସଙ୍ଗତାର ଗହନ ଜମିରେ କେଣ୍ଡା କେଣ୍ଡା ଏକାକିତ୍ୱ ଝୁଲୁଛି, ତୁମେ ଏ ସହରରେ ନାହଁ ବୋଲି। ନୂଆଖାଇ ହେବ ହସ ଖୁସିରେ, ଲୋକାରଣ୍ୟ ହେବ ସହର, ସହରର ଗଳି ଉପଗଳି। ହେଲେ ବି ମୋ ହୃଦୟରେ ଶୂନ୍ୟତା ଥିବ। ନିରୋଳା ନିରୋଳା ସକାଳରେ ତୁମେ ନଥିଲେ ସବୁ କୋଳାହଳରେ ନିଶବ୍ଦ ରଚିଯିବ। ନୂଆଖାଇରେ ବି ଅପେକ୍ଷାର ଅନନ୍ତ ତାନପୁରା ଶୁଭୁଥିବ। ନୂଆଖାଇରେ ବି ଅପେକ୍ଷାର ଅନନ୍ତ ତାନପୁରା ଶୁଭୁଥିବ। ଧନ୍ୟବାଦ।